सोबोदेरो में मानसून बरसातुनि सबब थियल गंदगी बाबति शहरियुनि जी शिकायत ते तालके सदर नोटिस वरितो। तफ़सील मूजिब सोबोदेरो शहर में बरसात सबब गंदगी ऐं सफ़ाई सुथराई खे यकीनी बणाइण लाइ शहरियुनि जी शिकायत जो तालके सदर एडवोकेट एजाज अहमद खोड़ो जन नोटिस वरितो। उन मौके ते पीपी डिप्टी इंफॉर्मेशन सेक्रेटरी एहसान अली सेतो खे सख़्त हिदायतूं जारी करे छॾियूं। अॼु पीपी डिप्टी इंफॉर्मेशन सेक्रेटरी एहसान अली सेतो शहरियुनि सां गॾिजी एडमिनिस्ट्रेटर सोबोदेरो ताज मोहम्मद कोराई सां मुलाक़ात करे मुख़्तलिफ़ जॻहियुनि जो विज़िट करायो ऐं सफ़ाई बाबति आगाह पिणु कयो। उन मौके ते एडमिनिस्ट्रेटर सोबोदेरो सहाफ़ियुनि खे ॿुधायो त मानसून बरसातुनि सबबि शहर में काफ़ी जॻहियुनि ते पाणी ऐं गंदगी जा ढेर लॻी विया आहिनि, जिन खे जल्द खां जल्द खणाए रहिया आहियूं त जीअं ईद कुर्बानी जे करे सफ़ाई खे जल्द मुकमल कयो वञे। उन मौके ते टाउन एडमिनिस्ट्रेटर ताज मोहम्मद कोराई ईदगाह मोहल्ले में पेवर ब्लॉक जे हलंदड़ कम जो विज़िट कयो। साणुसि गॾु पीपी इंफॉर्मेशन सेक्रेटरी एहसान अली सेतो ऐं ॿिया गॾु हुआ।